अखिल भारतीय आदिवासी मुक्ति मोर्चा कालचिनी ब्लॉक बटले अलीपुर द्वार जिला अंतर्गत मधु चाय बागान में मरंग गोम के जयपाल सिंह मुंडा जीकर 121वां जन्म जयंती मनल गेलक। जयपाल सिंह मुंडा जी की आदिवासी समाज कर लागिन अनेकों काम कर लाए, संघर्ष कर लाए, अपन जीवन के आदिवासी समाज कर लागिन निछावर कर लाए। जयपाल सिंह मुंडा जी कर आदिवासी समाज कर लागिन ऐसन संघर्ष योगदान जीवनी की याद करते हुए तस्वीर में मालार्पण करल गेलक। इ कार्यक्रम में उपस्थित हुई रहलाय अखिल भारतीय आदिवासी मुक्ति मोर्चा कर युवा अगुआ अभय उराव, प्रकाश लोहार, अमल मुंडा, रोहित लकड़ा सहित और भी बहुते सदस्यगण मन। देखो पूरा रिपोर्ट। सब कोई के जोहार और शुभ नवा साल 2024 का शुभ अवसर में सब कोई के पूरा डुआर्सवासी, भारतवासी के नया साल का शुभकामना। आज मारंग गोम पे जयपाल सिंह मुंडा जी का जन्म जयंती है के 3 जनवरी 1903 में उनकर जन्म हो रहे रांची के जिला में। तो आज हमरे माने उनकर जन्मदिन के याद कर ली मधु चाय बागान बिरसा चौक तो स्थित में हमरे कर बीच में विभिन्न सामाजिक संगठन कर अगुआ, समाज सेवी मने और विशेष करके अखिल भारतीय आदिवासी मुक्ति मोर्चा का तरफ से हमरे कर टीम हैं और हमरे कर स्थानीय निवासी समाज सेवीगण भी उपस्थित हैं। और ऐसे हमरे मारंग गोमके गोमके के जे जन्म जयंती एक्चुअल आज हमरे समाज मसीहा जननायक आदिवासी समाज का उनकर जन्म जयंती के हमरे दिन दिन अपन अपन समाज में जे अपन आदिवासी समाज कर योगदान उनकर भूलते जाती। प्रत्येक महापुरुष जे आदिवासी समाज कर लगिन अपन जीवन के नौछर कर दहन उमन के हमरे भूलते जाती। हमार बीच में बहुत ऐसा आदिवासी समाज से महापुरुष मान जैसन कि भगवान वीर बिरसा मुंडा, तिलका माझी, तेलंगाना खड़िया, जत्रा भगत, बुद्धू भगत, शंकर माहली, डॉक्टर कार्तिक उराव, सिद्धू कानू, विभिन्न महापुरुष मान हमार बीच में रहाइन। उमन के जीवन लेके आई समाज के एकजुट आने कर लगिन कोशिश कर लाइन। आज ओहे मन के हमरे कहीं ना कहीं जाए के दिने दिन भूलते जाती। आई समाज कर जो दशा है उ दशा कर लगिन आई समाज एकजुट होकर जरूरी है, लेकिन यहाँ विभिन्न राजनीतिक दल से बटाए जाए समाज, जेकर कारण से आई इसे इसे महापुरुष मन के हमरे मने भूलते जाती। ये बहुत दुख कर बात है कि देवे चाहन जे कि जे जहाँ भी कोनो भी पार्टी करल, राजनीतिक दल में करल, लेकिन कम से कम हमार जे महापुरुष मन है, जे मन कर योगदान है समाज के, उ मन के याद करबै। ये है के जे कि हमरे मने आज एकजुटता कर मैसेज देवे चाहूँ जे कि आज ऐसन ऐसन दिन के कभी और आगामी दिन में भूल ना हो। हमरे कर समाज जिस दहार में जा है एखन भी हमरे के एक जगह में आवे कर कोशिश करे के लगी। और रहलक बात जे कि समाज एक ऐसे है के जे कि एकजुट बन के कहीं भी, मैं बार बार कहो तो कोनो भी पार्टी करो, कोनो भी राजनीतिक दल से आई, लेकिन हमरे कर जे समाज में जे मन योगदान है, जे नौछर कर देन अपन जीवन के, उ मन कर याद करे हमरे के जरूरी है। प्रकाश लोहार, अखिल भारतीय आदिवासी मुक्ति मोर्चा का सक्रिय सदस्य है को और मोर निज निवास मधु चाय बागान।